मुनमुन आसुची तो आ ये आ आ आ हे खेल ना देख सब जगह ये थुआई आ आ आ आ आसे आसुचु आसुचु मुनमुन आसुची आ आ आसे आसुचु आ आसुनु सही ठिया देखिबु सेमती आसीबुनी मुनमुन आ आ आ आ आ अच्छा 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 गुड्डू आस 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 आ से ठिया गली जे मु बसीगली से आसुनु न दुष्ट पिला जाए पड़े पड़े आसम से बैठा से आसुची मुनमुन आसुची मुनमुन आ आ आ आ आसुचु आ आसे ओलो मो गुद केते बात आइलानी आ आसे जम्मा आसुनी सेठ सेमती अच्छी सेपटे देखला तार पड़ेला आ कौन जा तू गध है गध तू हूँ गोटे गध मुनमुन हूँ गोटे गध जम्मा आसुनी से अच्छी आ